तरह सोढो थियो संभरी कुपो साहे कर संभाले सुभान खे थो पाक मंगे पाकर त मोह तुरयार जुमूं धणी आहियां तो आ धर हाणी हिक जेडल में मुंहिंजी पत रखजू परवर नामियो नेरीअ ते चढ़ियो करे अल्लाह तो हर सूर्यो घिड़ियो सिरंग में आहर अल्लाह हर लिखा हा हफीज चवे आगे अंगा खर से आशको मारो करे उथड़ी पास उतर हलियो हिजमत सां वञी तकड़ो ॾांहुं त जर आख़िर उते रसियो जित भव संधी भुल कर कल चरी ही करको थियो मता धम धचर करगल कन कधी विधा थिया चह चिटा चोधर कल कहीं जी कान पई करके खां ख़बर नामियो नज़र नचे वस्तु कावे झर शींहं छह गोशन जी थी दूर पवे दद कर चिबन चीटन चरा खंडी थी पे कोह मथे कूकर राणा जून रिछन जूं थियूं हाबा हल शर केहर बेलाई हा केतिरा कन गिरोड़ियूं पिम वर ममू गोहूं गुर पचॿिया भटूं भेणी भर गुर्ग गिदड़ भोरड़ा वेढ़े वेस वलर फूकू ञन फराक मां खयूं कारी हर कर ॿिया बाकारनि ॿाहिरों जर जा जनावर ॿार बलाऊं हूं बुछड़ियूं आफ़तूं अज़गर मच्छ मांगर मोरियूं घणी पे पखियुनि जी पकर ॿहूं घुमन बोलोड़ियूं साण ताईं सेसर कुमियूं कछूं लुथड़ा ॾाक ॾंडे डर वागुन वात वॾा पचा कछा वासिंगर वर वाच वञण जी न लभे लेखे मज लश्कर तॾहिं बागुन बाहीअ खे सचे सगन भर ॻोल्ही वियसि गुम थी निकिरे खां नज़र पोइ पान सच पेरनि भर उथी खान खड़ो